ये सोशल मीडिया ते पढ़ियो भी अथसि ॾिठो भी अथसि त उन फायरिंग में केतिरा माण्हू ज़ख़्मी भी थी था वञनि, मरी भी वञनि था। मग़रिबी दुनिया असां खे जेको आहे सो अहिड़ा हिकिड़ा इशू ॾेई छॾनि था पिया त ही मुस्लमान इन्हनि इशुनि ते, इन्हनि तक़रीबात ते, इन्हनि ॾिहाड़नि ते वञी कमु करनि, यानी हे अहिड़ी रांदि रूंद में लॻी वञनि, हे दुनिया जे कमनि में मशगूल थी वञनि, असां असुलु कमु पंहिंजो कयूं। अल्लाह सही क़ुरान मजीद में इन जे बारे में मनो फरमाई आहे त लाइबऊं व लहवन, ये दुनिया जूं जेकी रंगीनियूं ऐं रांदियूं रूंदियूं आहिनि इन्हनि खां तव्हां पंहिंजो पाण बचाए। हूअं बि असां मुस्लमान जेको आहे सो हिन अंग्रेज़ी साल ते त ख़ुशी कोन मल्हायूं था। ख़ुशी मल्हाइण हिकिड़ो उसूल आहे। बुढल साईं जो चवणो आहे त भई खिलिजे तॾहिं जॾहिं खटिजे। हुननि त आख़िरत जो फ़िक्र ॾींदे इहा ॻाल्हि कई आहे त बाबा मां खटिजी वियो आहियां तॾहिं खिलां। उहा ख़बर त पवंदी क़बर में जॾहिं सुवाल जवाब में आसानी थी वई ऐं जवाब सही मलाइकनि खे ॾिनई त पोइ इहो हुनजो खटणो आहे। बुढल साईं अॻिते इहे लफ़्ज़ बि चवे थो त खिलिजे तॾहिं जॾहिं खटिजे। हुन खटण मां मुराद इहा बि वरिती आहे। रखियल शाह बादशाह फरमाइनि था त उन माण्हूअ जो खटणो आहे जंहिं क़बर में साईं करीम जंहिंखे सुञाणे उनजो दीदार कयो पियो, त इहो माण्हू खटियलु आहे। हे अंग्रेज़ी साल जी शुरूआत आहे ऐं माण्हुनि खे इहो दर्स ॾियूं था, सम्झायूं था त भाउ अंग्रेज़ी साल ते असांखे ख़ुशि थियणु न घुरिजे, छो त असांजो साल न आहे, हीउ ईसवी साल आहे। यानी कि हिन वक़्तु इहे ईसाई इन ॾींहं खे मल्हाइनि था पिया, मुस्लमान नथो मल्हाए पियो। इस्लाम असांखे ॾिनो आहे हिजरी साल। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जंहिं ॾींहुं मके खां मदीने पाक हिजरत फरमाई उन ॾींहं खां वठी इहे इस्लामी साल हिजरत जो शुरू थी वियो। असांजो हिजरी साल आहे मुहर्रम शरीफ़ खां। हिजरी साल जी पुॼाणी आहे ज़िलहिज्जतुल हराम ते। अक्सर मुताख़िरीन इहे बि फरमाइनि था त बाबा साल जी शुरूआत जी ख़ुशी कहिड़े हिसाब सां मल्हायो था। हा, तव्हां जेको गुज़रियो साल गुज़री वियो उन में तव्हां 5 वक़्त निमाज़ पढ़ी, अल्लाह ताला उन जे रसूल जा जेकी अहकामात हुया उहे तव्हां पूरा आंदा। जेकॾहिं तव्हां सॼो साल अल्लाह रसूल जे हुकुम जी तामील में गुज़ारियो आहे त पोइ तव्हां साल जे नए साल जे अचण जी ख़ुशी मल्हायो त शुक्र आहे अल्हम्दुलिल्लाह असांजो अॻियों साल जेको आहे सुठो गुज़री वियो। हाणे जेको हे साल ईंदो उहो असां साल ख़ुशीअ सां मल्हाईंदासीं। उहा ई ॻाल्हि अची बीहे थी बुढल साईं वारी त खिलिजे तॾहिं जॾहिं खटिजे थी। ख़ैर ही हिकु ग़लति तरीक़ा आहिनि जो साल जी शुरूआत थिए थी, माण्हू फायरिंग करनि था, फटाका ॿारनि था। किन किन इलाइक़नि में त रक़्स थियनि था, नाच थियनि था ऐं म्यूज़िक जूं महफ़िलूं गरम कयूं वञनि थियूं पियूं। हीअ हिकिड़ी सुठी ईजाद आहे जो साल जी अंग्रेज़ी साल जी शुरूआत ते बि मुस्लमान महफ़िलूं मल्हाइनि था त हुन ग़लति कमनि जी रोकथाम जे लाइ महफ़िलूं जॾहिं मुनक़िद थियनि थियूं त हुननि में इहो नओं शूर हिकिड़ो पैदा थिए थो त न बाबा साल जी जेकॾहिं ख़ुशी मल्हाइणी बि आहे त उहा इस्लामी तरीक़े सां मल्हायो, ग़लति तरीक़े सां न मल्हायो। ग़लति तरीक़े सां मल्हाईंदव हिकु त मल्हाइण जो ग़लति वारो जो गुनाह तव्हांजे मथां पवंदो, ॿियो जो जंहिं तरीक़े सां मल्हायो था रक़्स सां, नाचनि सां, म्यूज़िक सां ऐं फटाकनि सां, फायरिंग सां, त इहो रहंदो कमु ख़राबु आहे। जंहिंमें माली नुक़सान बि थियनि था त उन में जानी नुक़सान बि थियनि था। हर ईंदड़ वक़्त जे लाइ अमां असांखे सोचणु घुरिजे त असांजो हर ईंदड़ वक़्तु जेको आहे उहो अल्लाह जी रज़ा जे लाइ आहे या न आहे। पोइ उन मुताबिक़ असांखे उहे क़दम खणणा पवंदा। क़ुरान मजीद फुरक़ान हमीद इन्हनि शयुनि जे लाइ सख़्तीअ सां मनो फरमाए थो।
ज़ुय्यिन लिन्नास हुब्बुश शहवात मिनन निसाए वल बनीन वल क़नातीरिल मुक़ंतरति मिनज़ ज़हबि वल फ़िद्दति वल ख़ैलिल मुसव्वमति वल अनआम वल हर्स ज़ालिका मताउल हयातिद दुनिया वल्लाहु इंदहु हुस्नुल मआब। शरीयत पाक ऐं क़ुरान मजीद अहिड़नि ख़्यालनि जे लाइ सख़्तीअ सां उन जी निंद कई आहे त तव्हां दुनिया जे सिंगार खे इन्हनि हवालनि सां सिंगारे था वठो, हालांकि तव्हांजो सिंगार जेको आहे सो अल्लाह रसूल जी रज़ा ख़ातिर हुजणु खपे।